ଦୂତ ଆମ ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ମଧ୍ୟସ୍ଥ ପ୍ରାର୍ଥନାରେ କଢେଇ ନେଇ ଅଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କର ସମସ୍ତ ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣି ଅଛନ୍ତି ଏବଂ ଉତ୍ତର ଦେଇ ଅଛନ୍ତି ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରି ତାଙ୍କର ମହାନାମର ଧନ୍ୟବାଦ ହଉ। ଆସନ୍ତୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଆଗକୁ ବଢେଇବା। ଗୋଟିଏ ପଦ ଆମେ ବାକ୍ୟରୁ ପଢିବା, ପୁଣି ତାପରେ ଆଗକୁ ବଢିବା। ହେ ସଦା ପ୍ରଭୁ ମୋ ବାକ୍ୟରେ କର୍ଣ୍ଣ ଦିଅ, ମୋର କାକୁର୍ତ୍ତି ବିବେଚନା କର। ହେ ମୋର ରାଜନ, ହେ ମୋର ପରମେଶ୍ୱର, ମୋର ଆର୍ତ୍ତରବରେ ମନୋଯୋଗ କର, କାରଣ ତୁମ୍ଭ ନିକଟରେ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରେ। ହେ ସଦା ପ୍ରଭୁ, ତୁମେ ପ୍ରାତଃ କାଳରେ ମୋହର ରବ ଶୁଣିବ। ମୁଁ ପ୍ରାତଃ କାଳରେ ତୁମ୍ଭ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆପଣା ପ୍ରାର୍ଥନା ସଜାଇବି ଓ ଜଗି ରହିବି। ପ୍ରଭୁ ଏ ପଠିତ ବାକ୍ୟରେ ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆଜିର এই ପ୍ରାତଃକାଳୀନ ଉପାସନାରେ ଯୋଗ ଦେଇଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରଭୁଙ୍କର ମନୋନୀତ ଦାସ ଦାସୀ ସମସ୍ତଙ୍କୁ ହୃଦୟତାର ସହିତ ନମସ୍କାର ଜଣାଏ। ପୁଣି ମତେ ସୁନ୍ଦର ସୁଯୋଗ ଦେଇଥିବା କର ଆଜ୍ଞାକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଜ୍ଞାପନ କରେ। ଆସନ୍ତୁ ଆମମାନେ এই ସମୟରେ ଆରାଧନା ମାଧ୍ୟମକୁ ଯିବା। ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ଝିଅ ଅଛନ୍ତି ସିଷ୍ଟର ସୁରଭି ମହାନନ୍ଦିଆକୁ ମୁଁ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ଅନୁରୋଧ କରେ ଆଗକୁ ଆସିବେ, ଆରାଧନା ଦ୍ୱାରା କଢେଇ ନେବେ। ସିଷ୍ଟର ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ। Praise the Lord. ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ। क्षमा चाहे वीडियो ऑन कर पारना है, बाहर अच्छी तो समस्त शोइछन्ति तो डिस्टर्ब हो बोली बाहर पळाइ छी। प्रभुଙ୍କର ମହାନାମର ଧନ୍ୟବାଦ ଦିଅ। ଆଜି ମୋତେ ତାଙ୍କରି ଗୌରବ କରିବା ମତେ ପାନ୍ତ କାଳରେ ମତେ ସୁଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ ତାଙ୍କ ମହାନାମ ଧନ୍ୟବାଦ ଦେ। ଆଉ ଯୋଉ ଭାଇ ସୁଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଧନ୍ୟବାଦ ଦେ। ଆସନ୍ତୁ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ନିମନ୍ତେ ତାଙ୍କରି ଗୌରବ କରିଯିବା, ଆଉ ତାଙ୍କ ଗୀତ ମାଧ୍ୟମରେ ତାଙ୍କରି ଆରାଧନା କରିଯିବା। ଢାଳି ଦିଅ ମୋ ଜୀବନେ ତୁମ ପବିତ୍ର ଆତ୍ମା, ଭରି ଦିଅ ମୋ ହୃଦয়ে ତୁମ ପ୍ରେମର ବାସନା। ଢାଳି ଦିଅ ମୋ ଜୀବନେ ତୁମ ପବିତ୍ର ଆତ୍ମା, ଭରି ଦିଅ ମୋ ହୃଦয়ে ତୁମ ପ୍ରେମର ବାସନା। প্রভু তুম সাথে জগতে, প্রভু তুম সাথে জগতে নাহি কার তুলনা। ঢালি দিও মো জীবনে তুম পবিত্র আত্মা, ভরে দিও মো হৃদয়ে তুম প্রেমর বাসনা। দিও প্রভু তুম আত্মাଙ୍କର দান, ଚାଲିବାକୁ ଏ ଜଗତେ ଭରି ଦିଅ ହୃଦୟ ପ୍ରେମର ସେ ଦାନ, ବଢ଼ିବାକୁ ଏ ଜଗତେ। ଦିଅ ପ୍ରଭୁ ତୁମ ଆତ୍ମାଙ୍କର ଦାନ, ଚାଲିବାକୁ ଏ ଜଗତେ ଭରି ଦିଅ ହୃଦୟ ପ୍ରେମର ସେ ଦାନ, ବଢ଼ିବାକୁ ଏ ଜଗତେ। ଚାଲୁଥାଅ ସଦା ସାଥେ, ଚାଲୁଥାଅ ସଦା ସାଥେ জীবনর পথ পরে। ঢালি দিও মো জীবনে তুম পবিত্র আত্মা, ভরে দিও মো হৃদয়ে তুম প্রেমর বাসনা।
ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଅଭିଷେକ ଦେଇ କର ମତେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ, ବୁଦ୍ଧି ଓ ଶକ୍ତିରେ ଭରି ଦେଇ ମତେ କର ପ୍ରଭୁ ବ୍ୟବହାର। ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଅଭିଷେକ ଦେଇ କର ମତେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ, ବୁଦ୍ଧି ଓ ଶକ୍ତିରେ ଭରି ଦେଇ ମତେ କର ପ୍ରଭୁ ବ୍ୟବହାର। ভরে দিও সেই দানে, ভরে দিও সেই দানে, শেষ যায় জীবনে ঢালি দিও ମୋ জীবনে তুম পবিত্র আত্মা, ভরে দিও আমার হৃদয়ে তুম প্রেমর বাসনা, ঢালি দিও ମୋ জীবনে তুম পবিত্র আত্মা, ভরে দিও আমার হৃদয়ে তুম প্রেমর বাসনা। धन्यवाद पिता परमेश्वर प्रभु तुम महान, धन्यवाद तो से राजा आज से पवित्र आत्मा रे राजा आज मन को पूर्ण कर परमेश्वर प्रभु, आज प्रकार परमेश्वर राजा आज तुम्हारे राज्य निमंत्रण पड़ी पारब तुम साहाय्य करो बोले मांगते परमेश्वर प्रभु। धन्यवाद तो से राजा। हालेलुया। सुमित भूलिबे मो तुमरी प्रेम, केमिति भूलिबे मो तुमरी प्रेम, जेउ प्रेम अनुपम चिरंतन, जेउ प्रेम अटे सत्य अटे असीम, जेउ प्रेमे पाइअछि अनंत जीवन, केमिति भूलिबे मो तुमरी प्रेम, केमिति भूलिबे मो तुमरी प्रेम। मुंडरे कंटा मुकुट, पेटेरे करुणा छोट, हस्तपादे कंटार बेग, हेलो क्षत विक्षत, बछरे बछर गात ঝরিলা রক্ত ধর, ମୋ ପାପର ପାଇଁ କୋସେ ପ୍ରାଣ ଦେଲ, ମୁଣ୍ଡରେ କଣ୍ଟା ମୁକୁଟ, পেটিরে করুণ ছোট, হস্তপাদে কণ্টার বেগ, হেলো ক্ষত বিক্ষত, বক্ষরে বৎসর গাত ঝরিলা রক্ত ধর, ମୋ ପାପର ପାଇଁ କ୍ରୁଶେ ପ୍ରାଣ ଦେଲ, ଯେଉଁ ପ୍ରେମେ ପାଇଅଛି କ୍ଷମାଦାନ, ଯେଉଁ ପ୍ରେମେ ପାଇଅଛି ପରିତ୍ରାଣ,
ଯେଉଁ ପ୍ରେମେ ହୋଇଅଛି ପରିବର୍ତ୍ତନ, କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ, କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ। ନଥିଲା ପାପର ଲେଶ, ତଥାପି ଦୋଷୀ ସାଜିଲ, ରକତେ ପାପ ଧଇଲ, ମତେ ବଞ୍ଚାଇଲ। କେତେ ଯେ ଦୁଃଖ କଷଣ নীরবে প্রভু সহিল, ମୋ ପରି ପାପୀକୁ ଆପଣାର କଲ। ନଥିଲା ପାପର ଲେଶ, ତଥାପି ଦୋଷୀ ସାଜିଲ, ରକତେ ପାପ ଧଇଲ, ମତେ ବଞ୍ଚାଇଲ। କେତେ ଯେ ଦୁଃଖ କଷଣ নীরবে প্রভু সইল, ମୋ ପରି ପାପୀକୁ ଆପଣାର କଲ। ଯେଉଁ ପ୍ରେମେ ପାଇଅଛି ସୁଖ ଆନନ୍ଦ, ଯେଉଁ ପ୍ରେମେ ପାଇଅଛି ମୁଁ ଆଶିଷ, ଯେଉଁ ପ୍ରେମେ ହୋଇଅଛି କରୁଣା ଦାନ, କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ, କେମିତି ଭୁଲିବି ମୁଁ ତୁମରି ପ୍ରେମ। ধন্যবাদ পিতা परमेश्वर राजा, तुम महान नाम धन्यवाद होछि प्रभु। आज पिता परमेश्वर राजा, आज मोर पाप पाई पिता परमेश्वर प्रभु, आज से क्रूसर राजा आज कुशार्पित होइछ पिता परमेश्वर राजा। आज जेहोवा जिरि राजा से अमूल्य प्रेम को राजा आज आमनकर जीवन उपकार परमेश्वर न भूलि राजा साहाय्य करो बोली मांगुछि जेहोवा जिरि प्रभु। आज तुमर से प्रेम को भूले जाएगो जेहोवा जिरि राजा, आज जागतिक मंदतार माति जाइछ गो परमेश्वर प्रभु। आज तुमरी से पिता परमेश्वर राजा, महान पिता परमेश्वर राजा बलिदान को भूले जाए प्रभु। आज जगतर पिता परमेश्वर रंग रसर पड़ी प्रभु। आज तुमरी पिता परमेश्वर राजा बाध्य होइछ गो जेहोवा जिरि राजा। आज ठारू परमेश्वर राजा, आज तुमरी ठारे समर्पित हेबार मुझे तमे साहाय्य करो बोली मांगुछि हे जेहोवा जिरि परमेश्वर प्रभु। आज आमनकर जीवन को सजाड़िबार मुझे तमे साहाय्य करो बोली मांगे जेहोवा जिरि परमेश्वर प्रभु। हे जेहोवा जिरि राजा, आज केत काल पिता परमेश्वर प्रभु, आज जगतर पिता परमेश्वर भ्रमण करि जेहोवा जिरि राजा। आज आमनकर जीवन को परिवर्तन करी प्रभु, आज तुमरी ठारे प्रकार परमेश्वर प्रभु रहिबार मुझे तमे साहाय्य करो बोली मांगुछि हे दयालु पिता परमेश्वर राजा। आज आमनकर उद्धारकारी प्रभु, आज पिता परमेश्वर राजा, आज तुमरी राज्य निमंते जे प्रकार व्यवहार हेबा निमंते तमे साहाय्य करो बोली मांगुछि राजा। धन्यवाद देगो परमेश्वर प्रभु, तुमरी स्तुति होगो राजा। आज आमनकर जीवन को तुम खोले देगो जेहोवा जिरि राजा। आज शेष काल रे परमेश्वर प्रभु, आज जे प्रकार धैर्य हरान हे प्रभु, आज पिता परमेश्वर प्रभु सुस्थिर रहिबान मुझे तमे साहाय्य करो। आज तुमर से राज्य पिता परमेश्वर राजा, आज आम जे प्रकार अन्वेषण कर पारे तमे साहाय्य करो बोले मांगे। धन्यवाद दियो राजा। ভুল করেছি মু তুমকু হরাই, খোঁজুছি জীবনে মরণ। ভুল করেছি মু তুমকু হরাই,
ଖୋଜୁଛି ଜୀବନେ ମୋର ତଥାପି ପ୍ରଭୁ ହେ ବସିଅଛି ଚାହିଁ ତଥାପି ପ୍ରଭୁ ହେ ବସିଅଛି ଚାହିଁ ତୁମରି କରୁଣା ପାଇ ତୁମରି କରୁଣା ପାଇ ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ତୁମକୁ ହରାଇ ଖୋଜୁଛି ଜୀବନେ ମୋର ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ତୁମକୁ ହରାଇ ଖୋଜୁଛି ଜୀବନେ ମୋର ତୁମ ବିନା ପ୍ରଭୁ ଏ ଜୀବନେ ଆଜି অসজোড়া রোদ মর এইথর সিনা ছাড়িছি তুমକୁ ଆଉ କରିବିନି ପର ଧନ୍ୟବାଦ ଯେହୋବା परमेश्वर प्रभु परमेश्वर प्रभु आज यहोवा जी ତମକୁ ପିତା ଛାଡ଼ ପିତା ପରମେଶ୍ୱର ଯୋଉ ଭୁଲ କରିଅଛି ଗୋ ଯେହୋବା ରେ ରାଜା ଆଉ ଥରେ ସେ ଭୁଲ ଯେମିତି ନ କରିବି ରାଜା ତମେ ସାହାଯ୍ୟ କର ବୋଲେ ମାଗୁଅଛି ଯେହୋବା ରେ ପରମେଶ୍ୱର ପ୍ରଭୁ ତୁମ ବିନା ପ୍ରଭୁ ଏ ଜୀବନେ ଆଜି ଅସଜୋଡ଼ା ରୋଦ ମୋର ଏଥର ସିନା ଛାଡ଼ିଛି ତୁମକୁ ଆଉ କରିବିନି ପର କଲଙ୍କିତ ହେଲା ହୃଦୟ ମୋର କଲଙ୍କିତ ହେଲା ହୃଦୟ ମୋର ତୁମକୁ ଛାଡ଼ିବା ପରେ ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ତୁମକୁ ହରାଇ ଖୋଜୁଛି ଜୀବନେ ମୋର ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ତୁମକୁ ହରାଇ ଖୋଜୁଛି ଜୀବନେ ମୋର ପାପର ଜଗତେ ଖୋଜିଲି ଯେତେ ମୋ ସାଥେ ନାହିଁ କେହି ମୋର ଥକି ଯାଏ ପ୍ରାଣ ଝୁଣ୍ଟି ପଡ଼େ ପାଦ ବ୍ୟାକୁଳ ଅନ୍ତର ମୋର ପାପର ଜଗତେ ଖୋଜିଲି ଯେତେ ମୋ ସାଥେ ନାହିଁ କେହି ମୋର ଥକି ଯାଏ ପ୍ରାଣ ଝୁଣ୍ଟି ପଡ଼େ ପାଦ ବ୍ୟାକୁଳ ଅନ୍ତର ମୋର ଅନୁତାପେ ଆଜି ଫେରି ମୁଁ ଆସିଛି অনুতাপে আজি ফেরি ମୁଁ ଆସିଛି ସାହା ହୁଅ ପ୍ରଭୁ ମୋର ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ତୁମକୁ ହରାଇ ଖୋଜୁଛି ଜୀବନେ ମୋର ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ତୁମକୁ ହରାଇ ଖୋଜୁଛି ଜୀବନେ ମୋର ତଥାପି ପ୍ରଭୁ ହେ ରହିଅଛି ଚାହିଁ ତଥାପି ପ୍ରଭୁ ହେ ରହିଅଛି ଚାହିଁ ତୁମରି କରୁଣା ପାଇ ତୁମରି କରୁଣା ପାଇ ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ତୁମକୁ ହରାଇ ଖୋଜୁଛି ଜୀବନେ ମୋର ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ତୁମକୁ ହରାଇ ଖୋଜୁଛି ଜୀବନେ ମୋର ଧନ୍ୟବାଦ ଯେହୋବା ପ୍ରଭୁ ତୁମ ମହାନ ନାମ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି ରାଜା
आज पिता परमेश्वर तुमको हराई राजा आज जो भूल करुଅଛୁ गो जिहोवा जिरि परमेश्वर प्रभु आज ठाରୁ जे प्रकार परमेश्वर प्रभु तुमर से प्रेम तुमर से पिता परमेश्वर प्रभु अमूल्य पिता परमेश्वर दान को न पासरी पिता परमेश्वर राजा आज तुमरे गौरव करबान मते तुम सहायता कर प्रभु आज मनुष्य को पिता परमेश्वर राजा आज केवल तुमरी प्रशंसा करबान मते निर्माण करियछ गो जिहोवा जिरि प्रभु आज आमे जागतिक मंदतार न माथि प्रभु आज केवल तुमरी गौरव करबान मते तुम सहायता कर बोले मागो छी परमेश्वर आज पापर जगत जिहोवा जिरि राजा आज साथे केही नाई को परमेश्वर राजा आज तुमको छाड़ी देल गो जिहोवा जिरि परमेश्वर प्रभु आज हम मानक प्रति दृष्टिपात कर जिहोवा जिरि राजा आज हम मानकर पाप सकाश राजा आज हम मानक दंड दियो नाई को जिहोवा जिरि प्रभु आज हम मानकर पाप को तुम क्षमा करी परमेश्वर राजा आज तुमरे राज्य रे पिता परमेश्वर व्यवहार है मानव तुम सहायता करो बोले मांगो छी हे पिता परमेश्वर प्रभु झुमरे जेते जन जड़ित अच्छा राजा समस्त को तुम हस्तर समर्पण कर राजा आज आत्मा को खोली परमेश्वर प्रभु तुमरी गौरव कर तुम सहायता कर प्रभु आज खाम ख्याली भाव नाई गो जिहोवा जिरि परमेश्वर राजा आज अंतर सहित प्रभु भय भक्ति सहित तुमरी गौरव कर तुम सहायता कर बोले मांगो जिहोवा जिरि परमेश्वर प्रभु धन्यवाद दोष राजा आज प्रभु बाइखर समय अच्छी गो जिहोवा जिरि राजा जो बाइख राजा आज मानकर जीवन निमंते पिता परमेश्वर प्रभु एक फल पद है तुम सहायता कर बोले मांगो धन्यवाद गो जिहोवा जिरि प्रभु आज मते मते तुम व्यवहार करथिबार तुम महान नाम धन्यवाद दोष गो जिहोवा जिरि परमेश्वर प्रभु आगामी समय तुम हस्तर समर्पण करी प्रभु तुम प्रार्थना शुणी उत्तर दे बोले विश्वास कर यीशु का नाम मांगो आमेन आमेन। बहुत बहुत धन्यवाद सिस्टर आसंत प्रिय दासी निमंते गोटे उच्च कर धड़ी देवा ए प्रातः समय अति हृदय स्पर्शी गीत द्वारा प्रभुकर निकटवर्ती करैछंती प्रभु आपण को विशेष कर आशीर्वाद करंतु आगामी दिन मानकर यही प्रकार तांकर गौरव निमंते व्यवहार करूथांतु यह प्रभु को निकट रे प्रार्थना एवं कामना करे बहुत बहुत धन्यवाद पुनर्बार मु अनुरोध करे जदि आपण माने सठिक स्थान रे अछंती ताले हमें वीडियो ऑन करी बसिले वक्ता महाशय को भी भल लागिबो पुणे आमे परस्पर देखा साक्षात सहित प्रभुकर गौरवर कारण ही परिबा पुणे ए प्रातः समय जो माने नूतन भाव में जोड़ी छंती मोरियल मिनिस्ट्री आनुकूल्य रु समस्त को धन्यवाद ज्ञापन करे पुणे स्वागत जणाए आज रे प्रभात कालीन उपासना रे प्रभु नाम रे मु हृदयतार स्वागत जणाए जो माने नूतन भाव में जोड़ी छंती पुणे नियमित भाव में जो माने जोड़ी होचंती आसंत आमे वाक्य सुनिबा पई जिबा ता पूर्व आमे पदे प्रार्थना करिबा निमंते पुणे आराधना करथिबा प्रभुकर दासी को निमंते पुणे आम प्रत्येक को प्रभु जीशु को चरण तले समर्पण करी प्रार्थना करिवे आम मानक मध्य विनोद पाल आगे अछंती रायगड़ा रु आगे सुनि पारुछंती विनोद पाल आगे प्रेज द लॉर्ड आगे प्रेज द लॉर्ड संक्षिप्त भाव में वाक्य ने आस्तवा वक्ता को निमंते पुणे आम प्रत्येक को निमंते पुणे आराधना करथिबा प्रभुकर दासी को निमंते प्रार्थना करी उपस्थित प्रत्येक को माध्यम जड़ित होइथिबा समस्त दास दासी को पुणे फर्स्ट आज्ञा को पुनर्बार धन्यवाद ज्ञापन करे नमस्कार ज्ञापन करे मु गोटे पद वाक्य पढ़ी प्रार्थना करी शुणी पार्थ जो माने तुम्भर अन्वेषण करती से समस्ते तुम्भटारे उल्लसित और आनंदित हंतु और जो माने तुम्भ परित्राण को स्नेह करती से माने निरंतर कहतु सदा प्रभु महिमान्वित हंतु प्रभु ए वाक्य समस्त आशीर्वाद करतु आसंतु आम प्रार्थना करवा प्रत्येक मतमस्त सर्वव्यापी सर्वंतर्यामी सर्व दृष्टि सर्वेश्वर तुम्हारी महत नाम को धन्यवाद दौच प्रशंसा कर गौरव कर गुणानुवाद कर प्रभु तुम्हें दया अनुग्रह कल प्रेम कल समस्त प्रकार अमंगल रक्षा कर प्रभु आमको स्नेह करुवा तो आज सुंदर प्रातः काल आम देखा तुम्हारी चरण तले बसापी दिनात अयोग्य मान प्रभु तुम्हें तुमको धन्यवाद दौच प्रशंसा गौरव कर गुणानुवाद प्रभु तुम्हें इस समय आस प्रत्येक हृदय मध्य तुम्हें तो प्रभु जो मध्य जड़ित होती प्रत्येक अंतर तुम्हें और प्रभु प्रत्येक
प्रभु तुम्हारी दास दासी को मध्य तुम्हें अनुग्रह कृपा और प्रभु मध्यस्थी प्रार्थना रे जो मैंने प्रभु कही जो मैंने प्रार्थना रे कढ़े नहीं प्रत्येक प्रभु तुम्हें अनुग्रह कृपा कर और प्रभु से प्रार्थना शुणी उत्तर दे तुमको धन्यवाद दे प्रभु मैं दया कर हे प्रभु मैं दया कर जो दासी प्रभु आराधना रे और प्रभु आत्मा द्वारा हृदय प्रत्येक तुम्हें प्रभु हृदय स्पर्शता द्वारा कढ़ाई नहीं धन्यवाद तुम्हारे दास को बहुत कर महिमा तुम्हें पाए प्रभु तुम्हें दया करो प्रभु तुम्हें दया करो से परिवार को मध्य तुम्हें आशीर्वाद करो तुम्हें महिमा करो प्रभु तुम्हें दया करो परिचालना कर तुम्हारे दास को मध्य हजाओ लुचाओ प्रभु और प्रभु मस्तक ठार तलिपा पर्यंत स्पर्श कर आत्मा द्वारा और प्रभु परिचालना करने निमित्त प्रभु शक्ति दुष्ट कर प्रार्थना प्रभु जतक प्रभु जब बसी अच्छा प्रत्येक को सुस्थिर आत्मा दियो स्थिर चित्त दियो प्रभु आत्मा द्वारा परिचालित तुम्हारी से जीवंत वाक्य जीवंत रव शुणा प्रभु तुम्हें प्रभु तुम्हें दया कर जो दास तुम्हें अभिषेक कर दास मध्य तुम्हें अनुग्रह कर से दास मुख द्वारा तुम्हें कथा कह और प्रभु तुम्हें कथा कह आम शुणव प्रभु और प्रभु तुम्हारे से जीवंत वाक्य तुम निष्कृत वाक्य प्रभु आम शुणु प्रभु आम हृदय मध्य संचित कर परितृप्त हबू अनुग्रह कर और प्रभु जागतिक क्षेत्र में आत्मिक क्षेत्र में सबल होगा निमित्त आम अनुग्रह कर तुम्हें महिमा पाओ जैसे प्रभु तुम्हारी दास दासी पुनर्बार तुम दास दासी को समर्पण करुच्छे तुम चरण तले दौच प्रभु प्रत्येक को तुम्हें नियंत्रण कर प्रभु चाबरी रख प्रभु सुस्थिर आत्मा दे और प्रभु तुम्हें दया कर कौन सी प्रकार और वातावरण को प्रभु और प्रभु तुम्हें समस्त प्रकार अमंगल आवश्यक विषय प्रभु तुम्हें जगाई महिमा गौरव संभ्रम पूजा प्रशंसा प्रभु नितांत अयोग्य धूली परिवार को मध्य मो परिवार को तुम्हारी हस्त में दौची तुम्हारी शरण दौची प्रभु तुम्हें अनुग्रह महिमा पाओली प्राणकर्ता पे जिसु का नाम छोट भिक्षा मागिले पिता आमेन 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 बहुत आज्ञा प्रार्थना रे कढ़ई नहीं थिबारु बहुत बहुत धन्यवाद दिए आसंता माने निज निज को प्रस्तुत करिबा कोन अछंती ए प्रात समय रे ताकर जीवंत वाक्य सुनिबा निमंते जे प्रकार विषय पुस्तक रे लिखा जाए से प्रति प्रभात जागृत करांती शिक्षित लोक परि सुनिबा पई से अमानकर कर्ण को जागृत करिबा परमेश्वर वाक्य रे लिखा जाए तुमरो प्रमाण वाक्य सकल आश्चर्य से वाक्यर विकास आलो प्रदान करे निर्बोध को बोध देई थाए से जीवंत वाक्य सुनिबा पई जिबा ए प्रात समय रे परमेश्वर आमे कोनोसी मनुष्यर वाक्य शुणा पूर्व स्वर शुणा पूर्व तांकर स्वर शुणा निमंते शारीरिक खाद्य भोजन करने पूर्व से आत्मिक मान्ना को आम माने भोजन करने निमंते प्रात समय आम प्रभु अनुग्रह करियछंती प्रभु आम मध्य आज जो वक्ता महाशय को रखी अच्छी आमे माने जानू प्रत्येक आदरणीय पुनि सुपरिचित परिचय देवार ही आवश्यक नहीं से गोटे उत्तम लेखक गायक उत्तम शिक्षक पुणी अनेक समय सम्मेलन कार्यर भार नहीं मंडली भार नहीं पुणी ऑनलाइन ऑफलाइन रे प्रभुंकर सेवा रे उद्योगी पुणी वाक्यर ज्ञान प्रचुरता मध्य प्रभु तांको व्यवहार करी आणु अछंती आज आमानकर मध्य सौभाग्यर विषय पुणी मु निजको सौभाग्य मन करे आ प्रभुंकर दास को आह्वान करबा निमंते सेति पई आसु आमाने गोटे मिनिट अनम्यूट करबा प्रभुंकर दासंकर उत्साह निमंते पुणी प्रिय प्रभुंकर वाक्य को गौरव दौ दौ उच्च करदनी सहित आमे आह्वान करी आमानको वाक्य मध्य पढ़ई नेबे आज्ञा प्रेज द लॉर्ड रेवरेंड लाभवान रावला आज्ञा को अनुरोध करे आगो को आसीबे वाक्य द्वारा पढ़ई नेबे प्रभु जीशु ख्रीष्टन को बहुमूल्य नाम रे आरएमआई जूम रे समवेत होइथिबा प्रत्येक को मोर भक्तिपूर्ण नमस्कार ज्ञापन करे नमस्कार भौणी जेना से आदरर सहित सम्मानर सहित आह्वान करी अछंती भौणी को मध्य मोर आशीर्वाद एवं कल्याण जणाए ता सहित उपस्थित समस्त को मु आह्वान करे आज प्राप्तकालीन उपासना रे प्रभुंकर वाक्य श्रवण करने निमंते
मु तो नुआ विषय किछि कहि परिबि नाही किंतु जानिथिबा सुनिथिबा शिखिथिबा गोटे छोट वाक्य को नहीं आपण मानक निकट को आसी अछि ताहा लेखा अछि जोहन लिखित मंगल समाचार तार 15 पर्वर 16 पद धर्मशास्त्र अर्थात नूतन नियमर जोहन लिखित मंगल समाचार तार 15 पर्वर 16 पद तुम्भे माने मते मनोनीत करिनाह किंतु मु तुम्भ मानकु मनोनीत करिअछि आउ तुम्भे माने जे परि जाई फल हाले उत्पन्न कर ओ तुम्भ मानकर फल स्थायी हुए एथि निमंते तुम्भ मानकु नियुक्त करिअछि सेथिरे तुम्भे माने मो नामरे पितांकु हालेलुया जाहा मागिबो से ताहा तुम्भ मानकु देबे। सदा प्रभु परमेश्वर अर्थात पुत्र जीशु ख्रीस्ट दिनकरे आपणार शिष्य मान को यही कथा कहिले तुम्भे माने जेपरि फल उत्पन्न करिबो सेथि निमंते मु नियुक्त करिअछि ता सहित से यही कथा कहिले तुम्भे माने मते मनोनीत करिनाह किंतु मु तुम्भ मानकु मनोनीत करिअछि। प्रिय परमेश्वरंकर लोक माने जे माने सदा प्रभुଙ୍କ द्वारा मनोनीत मनोनीता से माने धन्य। हाँ जगतर मनुष्य भावरे शिष्य मानकु समुद्र कूल रे डाकिले लेबी कर आदाय करिला बेले डाकिले से एई कथा कहंती से मानकु जे तुमे मते मनोनीत करिनाह हे पीतर हे जाकुब हे आंद्रिय हे बर्थोलोमी तुमे मते मनोनीत करिनाह किंतु मु तुम्भ मानकु मनोनीत करिअछि। प्रभु आपणार सेवा कार्य निमंते किछि लोकंकु आह्वान करबा इच्छा कले मनोनीत करिवार इच्छा कले एवं सेई दिन समुद्र कूल रे भौरी जाल पकाउथिबा बेले से किछि लोकंकु डाकिथिले जे भली भावरे तांकरी सुसमाचार सेवा कार्य विस्तीर्ण हेबो। एपरि कि आपण माने जानंती मंडलीर उचिन्नकारी जहांकर नाम साउल थिला से साउलंकु मध्य परमेश्वर दर्शन माध्यम रे आह्वान कले मनोनीत कले तांकरी सेवा कार्य निमंते। एई तो नूतन नियमर कथा नूतन नियमर अनेक लोकंकु से आपणार सेवा कार्य निमंते मनोनीत करि अछंती किंतु आमने आज पुरातन नियमर तांकर मनोनयन एवं की प्रकार भाव से अपना लोक मान को मनोनीत कले तत्संबंध रे अल्प समय आमे वाक्य श्रवण करिबा। हाँ जीशु ख्रीस्ट समुद्र रे भौरी जाल पकाउथिबा दुई भाई को पीतर आंद्रिय को से डाकिले पुरातन नियम रे मध्य सेई भली भाव रे से दुई भाई को से आज आह्वान करंती दायित्व अर्पण करंती जे भली भाव रे तांकरी सेवा कार्य करा जाई पारिबो। प्रिय परमेश्वरंकर लोक माने वास्तव रे से दिन हमने देखुचु सिमोन पीतर आंद्रिय को दुई भाई को आह्वान कले जीशु ख्रीस्ट केवल ताहा नुह जाकुब ओ तांको भाई जोहन को मध्य से आपणार सेवा कार्य निमंते दुई भाई को आह्वान करिथिले। पुरातन नियम रे सेई भली भाव रे दुई भाई को बड़ सान भाई मान को से मनोनीत कले कारण से कहंती तुम्भे माने मते मनोनीत करिना किंतु मु तुम्भ मानंकु मनोनीत करिअछि। प्रिय परमेश्वरंकर लोक माने सेई दुई भाई अर्थात पुरातन नियमर जे दुई भाई कथा कहिबाकू जाउअछि से माने अन्य के ही नुहंती से माने हेले मोसा एवं हारण। से दुई भाई बापा नाम है अम्ब्रा मां को नाम है जोकेबद। मोसा एवं हारण दुई जन जाक उच्च गोष्ठीर लोक उच्च वंशजात
सदा प्रभुଙ୍କର बलिदान उत्सर्ग करिबा सदा प्रभुଙ୍କର सेवा करिबा सदा प्रभुଙ୍କ द्वारा मनोनीत वंश अटंती लेवी वंशर से दुई भाई अटंती कहवाकू गले हारण होची बड़ लोक बड़ भाई एवं मोसा होचंती सान भाई सही समय रे जेतबेले से माने प्रभुଙ୍କର आह्वान प्राप्त होती सेवा कार्य निमंते फारोଙ୍କ निकट को जीवा बेले सेते बेले हारणଙ୍କର बयस 83 वर्ष हेतिला पुणे मोसांकर बयस 80 वर्ष होइथिला प्रिय परमेश्वरंकर लोक माने सदा प्रभु परमेश्वर जो मान को आह्वान करती मनोनीत करती आपणार सेवा कार्य निमंते नियुक्त करती फल उत्पन्न करने पाए से डाकती से आपणार शक्ति सह से मान को पठाती से मान को दे कार्य करती हाँ उभय सदा प्रभु परमेश्वर द्वारा मनोनीत लोक माने मोसा एवं हारण लेवी वंश जात दुई जन जाक सदा प्रभु मनोनीत वंशर लोक एवं मनोनीत लोक अटंती सदा प्रभु कहती जे तुमे मते मनोनीत करना किंतु आमे तुमको मनोनीत करिअछु से दिन जेतबेले मेष पालक मेष गुड़ाक नहीं चराइबा बेले से मूसा को आह्वान कले एवं मूसा सहित से आलाप करुअछंती से दिन मूसा को यही कथा कहले जे तार यात्रा पुस्तक तार 7 पर्वर 1 पदरे पढ़िबार सुजोग नहीं 7 पर्वर 1 पदरे सदा प्रभु परमेश्वर मूसा को कहले देख आम्भे तुमको फारो निकटरे परमेश्वरंकर तुल्य परमेश्वरंकर परी आमे तुमको नियुक्त करुअछु पुणे आम्भे तुम्हर भ्राता हारुण को भविष्यत वक्ता भावरे आमे नियुक्त करिअछु सदा प्रभु परमेश्वर से मनोनीत करती केवल ताहा नुह से नियुक्त करती प्रिय परमेश्वर लोक माने आज दुई भाई हारण एवं मोसा उभय को सदा प्रभु परमेश्वर आह्वान कले उभय को से मनोनीत कले उभय को नियुक्त कले आपणार सेवा कार्य निमंते प्रिय परमेश्वर लोक माने आज मते एवं आपण मानकु सदा प्रभु जेतबेले मनोनीत करिअछंती शक्ति सह से आह्वान करिअछंती आमे पछ घुंचा नेउ किबा आमे दुर्बल नहु परमेश्वर आपणा लोक मानकु से शक्ति प्रदान करी शक्तिर सह कार्य करिवा पाए से दायित्व अर्पण करंती तेबे अल्प समय मध्यरे आमे देखिबा जे दुई भाई को सदा प्रभु परमेश्वर दुईटी जष्टि प्रदान करिअछंती मूसा को जष्टि प्रदान करिअछंती हारण को मध्य जष्टि प्रदान करिअछंती हाँ मेषपालक भावरे मेष मान को चराइबा पाए जदिओ जष्टिर आवश्यकता पड़ुथिला निज निमंते आवश्यक पड़ुथिला किंतु सदा प्रभु आपणार शक्तिर सह से दुई जन को दुईटी जष्टि प्रदान करिथिले जे प्रकार भावरे से जष्टि सामान्य जष्टि नुह किंतु सदा प्रभु निमंते महत महत आश्चर्य कर्म साधनकारी जष्टि होइथिला हाँ अनेक लोक तो जष्टि धरी थांती किंतु से जष्टि अपेक्षा मूसा एवं हारण जे जष्टि देई धरी थिले सेई जष्टि ए प्रकार की जे तले पकाइले सर्प रूप परिणत हैला प्रिय परमेश्वर लोक माने आमने देखुचु जष्टिर प्रहार रे समग्र देश रे बेंग परिपूर्ण हैला उकुड़िया पोक हैला पंगपाल हैला आ शिलावृष्टि हैला पुणी जल दुई भाग हैला ए प्रकार से जष्टि
ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମର ଯଷ୍ଟି ମହତ କର୍ମ କରିବାର ଯଷ୍ଟି ଦୁଇ ଭାଇଙ୍କ ହାତରେ ସେହି ଯଷ୍ଟି ଦିଆଯାଇଥିଲା। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ସେମାନେ ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନ ଗଣଙ୍କୁ ମିଶର ଦେଶରୁ କିଣାଣ ଅଭିମୁଖେ ଯାତ୍ରା କରାଉଅଛନ୍ତି, ନେତୃତ୍ୱ ନେଇଅଛନ୍ତି, ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ଆହ୍ୱାନରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଅଛନ୍ତି। ଆଉ ସେଇ ଯଷ୍ଟି ଦ୍ଵାରା ମହତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ, ଏପରିକି ଯେତେବେଳେ ଜଳ ଅଭାବ ହେଲା, ଲୋକମାନେ ଜଳ ମାଗିଲେ, ସେତେବେଳେ ପ୍ରସ୍ତର ଉପରେ ଯଷ୍ଟି ଦେଇ ପ୍ରହାର କରି ଜଳକୁ ନିର୍ଗତ କରାଇଥିଲେ। ସେହି ଯଷ୍ଟି ଯାହାର ନାମ ଲେଖାଯାଏ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ଯଷ୍ଟି। ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ଯଷ୍ଟି, ତାହା କେବଳ ମୂଷାଙ୍କର ଯଷ୍ଟି, ହାରଣଙ୍କର ଯଷ୍ଟି ତାହା ନୁହଁ, କିନ୍ତୁ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର ପ୍ରକାଶ କରେ ସେଇ ଯଷ୍ଟିର ନାମ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ଯଷ୍ଟି। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଲୋକମାନେ, ଆମେ ଜାଣୁଛୁ ଯେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ପ୍ରଜା ମଣ୍ଡଳୀକୁ ମିଶର ଦେଶରୁ ଆଉ ସେମାନେ ନେତୃତ୍ୱ ନେଇ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଜ୍ଞା ପ୍ରମାଣେ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କର ସଂକଳ୍ପ ଅନୁସାରେ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନଙ୍କୁ ପଢାଇ ନେଉଅଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କର ଆବଶ୍ୟକତା ପୂର୍ଣ୍ଣ ହଉଛି, ସେମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରାଯାଉଛି। ପଥ ମଧ୍ୟରେ ସମାଲୋଚନା କଲେ, ନିନ୍ଦା କଲେ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପରିସ୍ଥିତି ଉପୁଜିଲେ ମୋଶା ଏବଂ ହାରଣ ସେମାନେ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ସମର୍ପିତ ହୋଇ ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କରି ନିଜ ମଣ୍ଡଳୀର ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ପ୍ରଜା ମଣ୍ଡଳୀକୁ ସେମାନେ କଢାଇ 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 ନେଉଅଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଲୋକମାନେ, କଥାରେ ଅଛି, ଆପଣ ମାନଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରାଇଦେବି ସେଇ ଗୋଟିଏ କଥା, ନା ସ୍ୱଜାତି ପରହିଂସ୍ରକ। କଥାରେ ଅଛି ସ୍ୱଜାତି ପରହିଂସ୍ରକ। ନିଜ ଜାତିର ଲୋକମାନେ ନିଜ ଲୋକମାନଙ୍କର ସୁଖ ସ୍ୱଚ୍ଛନ୍ଦକୁ କେବେ ସହି ପାରିବେ ନାହିଁ। ତାହା ଯେ ଜଗତରେ କେବଳ ତାହା ନୁହଁ, ମଣ୍ଡଳୀ ମାନଙ୍କରେ ମଧ୍ୟ ତାହା ଦେଖାଯାଏ। ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନରେ ବାଳକୀୟ ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମଧ୍ୟ ଏହି ସମସ୍ତ ଦେଖାଯାଏ। କାରଣ ସ୍ୱଜାତି ପରହିଂସ୍ରକ। ସେଇଦିନ ଯେତେବେଳେ ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କୁ ମୋଶା ଏବଂ ହାରଣ ସେମାନେ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ପରିସ୍ଥିତି ପ୍ରତିକୂଳ ଭିତରେ ଯାତ୍ରା କରାଉଅଛନ୍ତି, ଆଉ ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସେମାନେ ଯାଉଅଛନ୍ତି। ଇତିମଧ୍ୟରେ ଗଣନା ପୁସ୍ତକ ତାର 16 ପର୍ବର ପ୍ରଥମ ପଦରେ ଲେଖାଯାଏ ଯେ, ପଢେଇବାର ସୁବିଧା ହେଇପାରୁନାହିଁ, ମତେ ଯଥାଶୀଘ୍ର ସମାପ୍ତ କରି ଯିବାକୁ ହବ। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆପଣ ମାନେ ଟିପି ପାରନ୍ତି ଏବଂ ପରେ ପଢି ପାରନ୍ତି ଯେ ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଲେବି ବଂଶ ଲୋକ ହିଁ, ସ୍ୱଜାତି ସ୍ୱଗୋଷ୍ଠୀ ସ୍ୱପରିଜନ ଲୋକ ହିଁ ସେମାନେ କଣ ହେଲେ, ହିଂସାତ୍ମକ ମନୋଭାବ ନେଲେ। ଲେଖାଯାଏ 16 ପର୍ବର 1 ପଦରେ, କୋରହ ସନ୍ତାନ ଗଣ ଏବଂ ରୁବେନୀୟ ସନ୍ତାନ ଗଣ ସେମାନେ 1 ପଦରେ ଲେଖାଯାଏ। 16 ପର୍ବର 1 ପଦରେ ଗଣନା ତାର 16 ପର୍ବର 1 ପଦରେ ସେହି ସନ୍ତାନ ଗଣ, ଲେବୀୟ ଲୋକମାନେ, ସେଇ ଗୋଷ୍ଠୀର ଲୋକମାନେ, ସେଇ ଧର୍ମର ଲୋକମାନେ, ସେମାନେ ଦଳ ବାନ୍ଧିଲେ। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଲୋକମାନେ, ଲେଖାଯାଏ ତାର ଶେଷାଂଶରେ 16 ଗଣନା ପୁସ୍ତକ ତାର 16 ପର୍ବର 1 ପଦର ଶେଷାଂଶରେ ଲେଖାଯାଏ ଯେ ସେମାନେ ଦଳ ବାନ୍ଧିଲେ। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଦ୍ଵାରା ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ଦ୍ଵାରା ମନୋନୀତକାରୀ ହାରଣ ଏବଂ ମୋଶା ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରୁଅଛନ୍ତି, ନିନ୍ଦିତ ହେଲେ, ତାଡ଼ିତ ହେଲେ, ଘୃଣିତ ହେଲେ, ସେମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ବିଦ୍ରୋହର ସ୍ୱର ଉଠାଇ ଅଛନ୍ତି କୋରହ ସନ୍ତାନ ଗଣ ଏବଂ ରୁବେନୀୟ ସନ୍ତାନ ଗଣ। ତାର 16 ପର୍ବର 3 ପଦରେ କେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି, କିଏ ଜଣେ ପଢିଦେବେ? ଗଣନା ପୁସ୍ତକ ତାର 16 ପର୍ବର 3 ପଦ। ଆଉ ସେମାନେ ମୋଶା ଓ ହାରଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଏକତ୍ର ହୋଇ ସେମାନଙ୍କୁ କହିଲେ, ତୁମ୍ଭେମାନେ ଆପଣମାନଙ୍କ ଉପରେ ବହୁତ ନେଲଣି। ସମସ୍ତ ମଣ୍ଡଳୀର ପ୍ରତ୍ୟେକ ଜଣ ତ ପବିତ୍ର, ପୁଣି ସଦାପ୍ରଭୁ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅଛନ୍ତି। କି ହେତୁ ତୁମ୍ଭେମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ସମାଜ ଉପରେ
ଆପଣାକୁ ଉନ୍ନତ କରୁଅଛ। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଲୋକମାନେ, ଲେବି ବଂଶ, ହାରଣ ଏବଂ ମୋଶା ଯେଉଁମାନଙ୍କୁ ସଦାପ୍ରଭୁ ମନୋନୀତ କରିଅଛନ୍ତି, ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଆପଣାର କରିଅଛନ୍ତି, ଯେଉଁମାନଙ୍କ ସହିତ ଆଳାପ କରୁଅଛନ୍ତି, ଯେଉଁମାନଙ୍କ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧ ସ୍ଥାପନ କରି ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ପ୍ରଜା ମଣ୍ଡଳୀକୁ ମିଶର ଦେଶରୁ କିଣାନ ଅଭିମୁଖେ ନେଉଅଛନ୍ତି, ସେହି ଲେବି ବଂଶର କୋରହ ସନ୍ତାନ ଗଣ, ସେହି ଗୋଷ୍ଠୀର ରୁବେନୀୟ ଗୋଷ୍ଠୀର ଲୋକମାନେ ସେମାନେ ବିଦ୍ରୋହ ସୃଷ୍ଟି କରୁଅଛନ୍ତି ଏବଂ ମୋଶାଙ୍କ ନିକଟକୁ ଆସି କହୁଅଛନ୍ତି ଯେ ସେମାନେ କହିଲେ, ତୁମେ ଏକା କେବଳ ନେତା ହେବ କି ଲେବି ବଂଶର? ତୁମେ ଏକା ବିଚାର କରିବ କି ଲେବି ବଂଶର? ତୁମେ ଏକା ପବିତ୍ର ଲୋକ କି? ତୁମେ ଏକା ଯାଜକ ହେବ କି? ତୁମେ ଏକା ପାଳକ ହେବ କି? ତୁମେ ଏକା ଦିକନ ହେବ କି? ତୁମେ ଏକା ଡାଇରେକ୍ଟର ହେବ କି? ଆଉ ଅନ୍ୟ କେହି ନୁହନ୍ତି କି? ଆମେ ମଧ୍ୟ ସକ୍ଷମ ଅଟୁ, ଆମେ ମଧ୍ୟ ପବିତ୍ର ଅଟୁ, ଆମେ ମଧ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ ଅଟୁ। ତୁମେ ବେଶୀ ବେଶୀ ଉନ୍ନତ ହେଇଯାଉଅଛ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ। ତୁମେ କହୁଅଛ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଆମେ ଆଳାପ କଲୁ, ତୁମେ କହୁଅଛ ଆମେ ପବିତ୍ର ଲୋକ, କିନ୍ତୁ ଏଇ କୋରହ ସନ୍ତାନ ଗଣ ଏବଂ ଏଇ ରୁବେନୀୟ ସନ୍ତାନ ଗଣ ସେମାନେ ମଧ୍ୟ କହିଲେ ଆମେ ମଧ୍ୟ ପବିତ୍ର ଲୋକ, ଆମେ ମଧ୍ୟ ଯୋଗ୍ୟ, ଆମେ ମଧ୍ୟ ପଦ ପଦାବିଧାରୀ ହେଇପାରିବୁ, ଆମେ ମଧ୍ୟ ଲେବୀୟ ଲୋକମାନଙ୍କର ବିଚାର କରିପାରିବୁ। ଏଇଭଳି ଭାବରେ ସେମାନେ ଆସିଲେ ଏବଂ ବିଦ୍ରୋହ କଲେ। ସେମାନେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ କହୁଅଛନ୍ତି ଆମେ ମଧ୍ୟ ଯୋଗ୍ୟ ଅଟୁ, ତୁମ କଥା ଆଉ ଚଳିବ ନାହିଁ, ତୁମ କଥା ଆଉ ରହିବ ନାହିଁ, ତୁମେ ଆଉ ଆସନରେ ବସି ପାରିବ ନାହିଁ, ତୁମେ ଆଉ ବିଚାର କରିପାରିବ ନାହିଁ, ଆମେ ମଧ୍ୟ ଯୋଗ୍ୟ ଅଟୁ, ଆମେ ମଧ୍ୟ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଇପାରିବୁ, ଆମେ ମଧ୍ୟ ମଣ୍ଡଳୀ ଚଳାଇ ପାରିବୁ, ଆମେ ମଧ୍ୟ ବାକ୍ୟ କହିପାରିବୁ, ଆମେ ମଧ୍ୟ ଶିକ୍ଷା ଦେଇପାରିବୁ। ସେମାନେ କହନ୍ତି କେବଳ ତୁମେ ପବିତ୍ର ଲୋକ ନୁହଁ, ଆମେ ମଧ୍ୟ ସେହି ଜାତିର, ସେହି ଗୋଷ୍ଠୀର, ସେହି ପବିତ୍ର ଲୋକ। ଏଇ ପ୍ରକାର ବିଦ୍ରୋହର ସ୍ୱର ମୋଶାଙ୍କ ଆଗରେ କୋରହ ସନ୍ତାନ ଗଣ ଏବଂ ରୁବେନୀୟ ସନ୍ତାନ ଗଣ ଯେତେବେଳେ ଆସିଲେ, ମୋଶା କିମ୍ବା ହାରଣ ସେମାନେ କୌଣସି ପ୍ରକାର ଭାବରେ ଗାଳି ଗୁଲଜ କରୁନାହାନ୍ତି, କୌଣସି ବିଭ୍ରାନ୍ତ ହଉନାହାନ୍ତି, କୌଣସି ମନ ଦୁଃଖ ହଉନାହାନ୍ତି, ସହ୍ୟ କରି ଯାଉଅଛନ୍ତି। ନମ୍ର ଭାବରେ ସେମାନଙ୍କର କଥା ସେମାନେ ଶୁଣିଲେ, କାରଣ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର କହେ ଯେ ମୋଶା ସମଗ୍ର ପୃଥିବୀର ଜଣେ ନମ୍ର ଲୋକ ଅଟେ। ଏଣୁ ନମ୍ର ଭାବରେ ସେ ଲୋକମାନେ ଗାଳି ଗୁଲଜ କରି ବିଭିନ୍ନ କଥା କହିଲେ, ତୁମେ ଏକା ପବିତ୍ର କି? ତୁମେ ଏକା ବଡ ଲୋକ କି? ତୁମେ ଏକା ବିଚାର କରିବ? ତୁମେ ଏକା ପାଳକ ହବ? ତୁମେ ଏକା ଦିକନ ହବ? ଆମେ କଣ ହେଇପାରିବୁ ନାହିଁ? ଆମେ କଣ ଯୋଗ୍ୟ ନାହୁଁ? ଏ ପ୍ରକାର ବିଦ୍ରୋହର ସ୍ୱର ଉଠିଲେ ମଧ୍ୟ ହାରଣ ଏବଂ ମୋଶା କୌଣସି ପ୍ରକାର ଭାବରେ ସେମାନେ ରାଗି କ୍ରୋଧ କରିନାହାନ୍ତି, ବରଞ୍ଚ ନମ୍ର ଭାବରେ ଶୁଣିଲେ। ଶୁଣି ମୋଶା ଗୋଟିଏ କଥା କହିଲେ ଯେ ଠିକ ଅଛି, ଆମେ ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଏଇ କଥା କହିବା, ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ ନିବେଦନ କରିବା, ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା, ଆଉ ସେ ପ୍ରାର୍ଥନା ସେ ଶୁଣି ଆସନ୍ତା କାଲି ଉତ୍ତର ଦେଲେ ଯାହାଙ୍କର ନାମ କହିବେ ସେଇ ଲୋକ ମଣ୍ଡଳୀର ସେବା ନେବ, ମଣ୍ଡଳୀର ସେବା ଭାର ନେବ ଏବଂ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଦାୟିତ୍ୱ ସେ ନେବ। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଲୋକମାନେ, ସଦାପ୍ରଭୁ କହିଲେ ଯେ ହେ ମୋଶା, ମୁଁ ତୁମକୁ କହୁଅଛି ତୁମେ ପ୍ରତ୍ୟେକ ଗୋଷ୍ଠୀରୁ 12 ଗୋଷ୍ଠୀରୁ ତୁମେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଯଷ୍ଟିକୁ ତୁମେ ସଂଗ୍ରହ କର, ପୁଣି ଯୋଉଟା ଲେବି ବଂଶ ଆଉ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଯଷ୍ଟି ତୁମେ ନେବ, ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କ ଯଷ୍ଟିରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଗୋଷ୍ଠୀର ନାମ ଲେଖିବ ଏବଂ ଲେବି ବଂଶରୁ ଯେଉଁ ଆଉ ଯଷ୍ଟି ତୁମେ ନେବ ସେଇଠାରେ ହାରଣଙ୍କର ନାମ ଲେଖିବ। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଲୋକମାନେ, ତଦନୁସାରେ ମୋଶା କଣ କଲେ? 12 ଗୋଷ୍ଠୀକୁ ଡାକିଲେ ଏବଂ କହିଲେ ଆଜି ଆସନ୍ତା କାଲି ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱର
किए नेतृत्व नेब, किए पालक हेब, किए दीकन हेब, किए सेवा करिवो, एई समस्त से कहिबे। किंतु प्रभु कहि अछंती प्रत्येक गोष्ठी गोटिए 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 जष्टि दियंतु, कारण मनुष्य भाव रे आमे मनोनीत करि परिबा नाही। कारण वाक्य कहे सदा प्रभु यीशु कहंती तुमे माने मते मनोनीत करिना हो, किंतु मु तुम मानंकु मनोनीत करी अछि। सेही भली भाव रे 11 गोष्ठी आपण आपण जष्टि देले, सेठी 11 गोष्ठीर नाम लेखा गला। पुणी लेवी वंशर जो जष्टि दिया गला सेई जष्टि रे हारणंकर नाम लेखा गला। आउ सेई 12टी जष्टि धरिले, आउ मूसा एवं सदा प्रभुर आज्ञा प्रमाणे समागम तंबू भितर पशिले एवं साक्ष्य सिंधुक सम्मुखरे, अर्थात प्रभु कहले आमे तुम सहित जो साक्षात करू आलाप करू मो सम्मुखरे आम सम्मुखरे नियम सिंधुक सम्मुखरे साक्ष्य सिंधुक सम्मुखरे से जष्टि गुड़ाक रखी दिया। तद अनुसारे मूसा से 12टी जष्टि ने समागम तंबू भितर प्रवेश कले एवं नियम सिंधुक साक्ष्य सिंधुक सम्मुखरे से 12टी जष्टि को से सजाड़ी रखिले सजाड़ी रखिले। प्रिय परमेश्वरंकर लोक माने इस्राएल 12 गोष्ठी मध्यरे आज आनंद खेली जाइछि जे मो ना उठिबा परा मो ना उठिबा परा मो ना उठिबा परा। आउ आनंद मसगुल रे लेवी वंशर 11 गोष्ठी से माने निद आ राति सारा निद्रागत घुमुड़ी मारु अछंती, किंतु लेवी वंशर हारण एवं मूसा से मानकर निद हजि जाइछि। से माने राति सारा उजागर करी से माने प्रार्थना करू अछंती हे प्रभु तुम अभिमत अनुसार तुम संकल्प अनुसार तुम जे गोष्ठी को तुम निरूपण करिवो से ए प्रजा मंडली रो इस्राएल मंडली रो सेवा भार नेब। तद अनुसारे सकाळ पाहिला मूसांकर मन सेई जष्टि आड़े आ सकाळ हेला समागम तंबू खोलिले एवं से नियम सिंधुक पाखकु जोठारे जष्टि रखिथिले सेई जष्टि पाखकु गला बेले देखंती एक आश्चर्य विषय कौन ना लेवी वंश जात जो जष्टि रे हारणंकर नाम लेखा जाई अछि सेही जष्टि पल्लवित होई अछि, अंकुरित होई अछि, मंजरित होई अछि। आश्चर्य आउ से मंजरित बाड़ी सहित जष्टि सहित 11टा जष्टि आनी इस्राएल संतान मान को डाकी कहले देखो ए 12 गोष्ठी तुम्हें देखो आउ जो बाड़ी अंकुरित होई अछि मंजरित होई अछि से सेवा भार नेब देखो देखो देखो। प्रिय परमेश्वरंकर लोक माने मु आउ अल्प समय आपण मान कहबी एई जो इस्राएल गोष्ठी मानक सम्मुखरे से 12टी जष्टि आनी देखाइले आउ से मानक मध्यरु चिन्हट हेले लेवी वंशजात हारण जे कि याजक पालक प्रधान याजक नेतृत्व सब किछि देब। प्रभु एई कथा कहंती तुमे मते मनोनीत करिना हो, किंतु 12टा जष्टि जदि रखा जाई अछि आमे तुमको मनोनीत करिअछु। हे हारण तुमे समग्र इस्राएल मंडलीर सेवा भार नेब, बलिदान उत्सर्ग करिब, प्रार्थना करिब, आलाप करिब इत्यादि इत्यादि कथा दायित्व अर्पण कले। आज सेई मंजरित जष्टि मते कौन कहे आपणको कौन कहे ताहा आमे 5-10 मिनिट भितरे समापन करिबा। प्रिय परमेश्वरंकर लोक माने समस्त जष्टि अपेक्षा तार केतोटी से जो मंजरित जष्टि जो फूल पत्र फल होईची सेही हारणंकर जष्टि रु मु एवं आपण मानकु कोन शिक्षा मिले ताहा ही आमे चिंता करिबा दरकार। प्रिय परमेश्वरंकर लोक माने 12टी जष्टि नेले आउ मूसा से सिंधुक सम्मुखरे रखिले। समस्त जष्टि अपेक्षा हारणंकर जष्टि प्रति सदा प्रभुंकर दृष्टि थिला, हारणंकर जष्टि प्रति सदा प्रभुंकर आशीर्वाद थिला। हाँ
बहु लोक आहूत किंतु अल्प मनोनीत 12टी जष्टि रखा गला किंतु तन मध्यरु गोटिए जष्टि पल्लवित हैला जहाँकि हारणंकर जष्टि हारणंकर जष्टि हारणंकर जष्टि। प्रिय परमेश्वर लोक माने सदा प्रभुंकर दृष्टि हारणंकर जष्टि ऊपर थिला सदा प्रभुंकर आशीर्वाद हारणंकर जष्टि ऊपर थिला। आज मु एवं आपण माने एहा जानिबा उचित जे सदा प्रभु आपना लोक मानक प्रति सदा सर्वदा दृष्टि रखती केवल ताहा नुह से मानक प्रति आशीर्वाद ही करती। हितोपदेश तार 15 पर्वर 3 पदरे लेखा जाए सदा प्रभु आपना लोक मानक प्रति सर्वदा दृष्टिपात करती। आज मु सेही जष्टि की हारणंकर पल्लवित जष्टिर न्याय मु की सेही सदा प्रभु परमेश्वर मो प्रति आम परिवार प्रति आम मंडली प्रति से दृष्टिपात करूअछंती आमनकर सेवारे तांकर दृष्टिपात करूअछंती। से दिन स्वतंत्र भावरे विशेष भावरे हारणंकर जष्टि उपरे तांकर दृष्टि थिला आशीर्वाद थिला। केवल ताहा नुह मु कहबी सेही जष्टि द्वारा मते कोन शिक्षा मिले जे हारणंकर जष्टिर नाम परिवर्तन हैला नाम परिवर्तन हैला ना कोन आगे जष्टि हारणंकर जष्टि मोसांकर जष्टि बोली नाम दिया जाउथिला किंतु वर्तमान ताहा मंजरित जष्टि बोली नामित हैला। समस्तक बाड़ीर नाम जष्टि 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 किंतु हारणंक जष्टिर नाम सदा प्रभुंक जष्टि मंजरित जष्टि बोली नामित हैला नाम परिवर्तन हैला। जे भली भाबरे अब्राहम कर नाम अब्राहम हैला याकूबंक नाम इस्राएल हैला सारींक नाम सारा हैला साउलंक नाम पाउल हैला दानियल सैद्रक मैसरक अबेदनकर नाम परिवर्तन हैला। सदा प्रभु परमेश्वर आपना लोक मानकु नूतन नाम देबे नूतन नाम देबे जहा कि प्रकाशित वाक्य तार 2 पर्वर 17 पदरे एवं 22 पर्वर 4 पदरे से आपना लोक मानकु नूतन नाम देबे नूतन नाम देबे। जदि प्रभु परमेश्वर मते मनोनीत करी अछंती आपनार करी अछंती आपण मानकु आपनार करी अछंती मनोनीत करी अछंती मने रखु आम्भ मानकु एक नूतन नाम देवा निमंते सदा प्रभु परमेश्वरंकर संकल्प अछि। केवल ताहा नुह से हारणकर जष्टि स्थान परिवर्तन हैला स्थान परिवर्तन हैला केमिति आगे केवल हारणक हातरे रहउथिला किमा मोसांक हातरे रहउथिला किमा कोनसी कोणरे रहउथिला किंतु आजी सही जष्टि ना कोन समागम तंबू भितरे रखा गला सिंधुक भितरे रखा गला स्थान परिवर्तन हैला आउ हारणक हातरे किमा मोसांक हातरे नाही किमा कोनसी कोणरे नाही किंतु सही जष्टि निय समागम तंबू भितरे नियम सिंधुक सम्मुखरे सदा प्रभुंक सम्मुखरे अछि। प्रिय परमेश्वरंकर लोक माने जेपरी हमने देखुचु जे अब्राहम तांकर देशर स्थान परिवर्तन हैला याकूब अपना देशर स्थान परिवर्तन हैला दाऊद आओ याकूब दाऊद एमानकर स्थान परिवर्तन हैला सेही भली भाबरे मु एवं आपण माने जदि प्रभुंक सकाशे प्रभुंकर शक्ति प्राप्त जष्टिर न्याय होई अछु आम्भ मानकर मध्य स्थान परिवर्तन जगत आमको धरी रखी पारिबो नाय आम्भ मानकर निमंते स्थान परिवर्तन हेबो एवं आम्भ मानकर निमंते से नियम सिंधुक सम्मुखर न्याय स्वर्ग एवं समागम तंबू जे सदा प्रभु अटंती सेही सदा प्रभुंकर निकट सम्मुखवर्ती हेबा निमंते मु एवं आपण माने स्थान परिवर्तन होई आमे स्थानित हेबा स्वर्ग रे। केवल ताहा नुह जे हारणंकर जष्टि रूप परिवर्तन होई गला आगे सुखिला सुखिला थिला शुष्क थिला सेही बाड़ी गुड़ाक जष्टि गुड़ाक जेतेबेले समागम तंबू भीतर को मोसा नेउ अछंती सेतेबेले ता सुखिला थिला शुष्क थिला
किंतु आज आमे देखुचु मूसा देखुछंती इस्राएल मंडली समस्त देखुअछंती जे समस्तଙ୍କ दृष्टि जदिओ शुष्क होई अछि मात्र हारणकर दृष्टि कंचा कंचा दुसुची पत्र होईची फूल होईची फल होईची सबुज कलर सबुज रूप आसी जाईची 11टी दृष्टि सुखिला अछि किंतु हारणकर दृष्टि रूप परिवर्तन होई अछि एवं सबुजता देखा जाय अछि प्रिय परमेश्वरकर लोक माने आम्भ मानकर वर्ण आम्भ मानकर सब किछु जदि आत्मिक शक्ति रे मु एवं आपण माने आमे प्राप्त हेउ शक्ति युक्त हेउ आम मानकर कला तो धड़ा ही बनाए किंतु मुखरे तेजियान देखा जीव से दिन जे प्रकार मूसा पर्वत रे थिला बेले तार रूप परिवर्तन हला एवं तेजियान हला पुणी सैद्रक मैश्रक अबेदनक दानिएलंकर मध्य जे प्रकार भाବରେ दानिएल तार एक पर्वर 15 पदर अछि से मानकर रूप अन्य मानकर रूप अपेक्षा परिवर्तन सुंदर देखा गला प्रिय परमेश्वरଙ୍କ लोक माने ईश्वर जहांकर सहवर्ती तांकर स्थान परिवर्तन नाम परिवर्तन केवल नुह रूप भी परिवर्तन होई जाए केवल ताहा नुह आमे आउ गोटे देखिबा जे हारूणकर दृष्टि बहुमूल्य होई गला हाँ से माने सुखिला दृष्टि किनिथिला बेले किबा बाउंसर किबा अन्य बाड़ी किनिथिला बेले हुए तो से काल रे सेटा 25 पैसा 10 पैसा अणे 2 अणा रे से माने किनि थाई परंती किंतु आमे देखुचु हारणकर दृष्टि नियम सिंधुक आगरे नियम सिंधुक भीतरे सदा प्रभुक आगरे रही एणु आमे देखुचु जे सही दृष्टि बहुमूल्य सेटा कौन मनुष्य आनी पारिबो ना सदा प्रभुकर हस्त रही नियम सिंधुक आगरे बहुमूल्य भावरे से दृष्टि स्थानित हैला प्रिय परमेश्वरଙ୍କ लोक माने प्रथम करंती तार 6 पर्वर 20 पदरे लिखा जाए जे तुम्हे माने विशेष मूल्य रे तुम्हे माने किना जाई अछ प्रभु जगत रे मु जदि मोर मूल्य 1 टंका हे पारे 2 टंका हे पारे अणे 2 अणा हे जाई पारे किंतु परमेश्वरଙ୍କର शक्ति प्राप्त जदि मु आम्भे माने समस्ते तेबे सदा प्रभुଙ୍କ दृष्टि रे हमने विशेष मूल्य बहुमूल्य हमने होइचु प्रिय परमेश्वरଙ୍କର लोक माने शेष रे मु आउ ई कथा कहबी सेई 12टी जो जष्टि निया गला आउ सुगंध कोन सेठारे बाहरु नाही केवल हारणकर जष्टि रे सुगंध बाहरु अछि अन्य बाड़ी गुडाकर बाहरु नाही सुगंध किंतु मूसांकर दृष्टि रे सुगंध बाहरु अछि सुगंध बाहरु अछि प्रिय परमेश्वरଙ୍କର लोक माने परमेश्वरଙ୍କର दृष्टि रो न्याय परमेश्वरଙ୍କ द्वारा मनोनीत होई आहूत होई जदि मु तांकर अटे आमने द्वितीय करंती तार 2 पर्वर 15 पदरे लिखा जाए के पढ़िबे द्वितीय करंती तार 2 पर्वर 15 पद कारण परित्राण पाउथिबा ओ विनाश हेउथिबा लोकमानଙ୍କ ମଧ୍ୟରେ आम्भे माने ईश्वरଙ୍କ दृष्टिरे ख्रीष्टଙ୍କର सुगंध स्वरूप हालेलुया आम्भे माने ईश्वरଙ୍କର प्रभु यीशु ख्रीष्टଙ୍କର सुगंध स्वरूप अटु जगतर लोक माने शुष्क बाड़ीर न्याय शुष्क दृष्टिर न्याय किंतु आम्भे माने ईश्वरଙ୍କ ठारे हमने कोन सुगंध ख्रीष्टीय सुगंध स्वरूप प्रभु चाहती आम्भ मान पवित्रतार सौंदर्य पवित्रतार सुगंध आम्भ मान चाहती आउ से सुगंधमय जीवन आम्भ मान बाहरिबा उचित शेष रे मु कहिबी जे सही दृष्टि रे अन्य 11टी दृष्टि रे फल हैला नाही पत्र हैला नाही फूल हैला नाही किंतु देखुचु हारणको दृष्टि रे गोटे फल किछि फल फळिछि जो फलर नाम बादाम अटे प्रिय परमेश्वरଙ୍କର लोक माने
ଫଳ ଉତ୍ପନ୍ନକାରୀ ଯଷ୍ଟି ସେଇଟା ହେଲା, ଆଉ ହାରଣଙ୍କର ଯଷ୍ଟି ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କଲା। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ମୁଁ ଏବଂ ଆମ୍ଭେ ମାନେ ସେଇ ଯଷ୍ଟିର ନ୍ୟାୟ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଆମେ ଉତ୍ତମ ଉତ୍ତମ ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କରି ପାରୁଛୁ କି? ବାଦାମ ଏକ ମୂଲ୍ୟବାନ ଫଳ, ବହୁମୂଲ୍ୟ ତାର ମୂଲ୍ୟ ଅଛି। ସେଇ ଫଳ ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ମୁଁ ଏବଂ ଆମ୍ଭେ ମାନେ କି ହାରଣଙ୍କର ଯଷ୍ଟିର ନ୍ୟାୟ ଆମେ ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କରିପାରିଛୁ, ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ସେବାରେ ଏଇ କାର୍ଯ୍ୟ କରିପାରୁଛୁ। ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ଯଷ୍ଟିରେ ହାରଣଙ୍କ ଯଷ୍ଟିରେ ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ ହେଲା, ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ ହେଲା। ଆମେ ପଢିବା ଗାଲାତି ତାର 5 ପର୍ବର 22 ପଦରେ ଲେଖାଯାଏ ଯେ ଆତ୍ମାଙ୍କର ଫଳ ସ୍ୱରୂପ, ଆତ୍ମାଙ୍କର ଫଳ ସବୁ ଆମ ଜୀବନରେ ଉତ୍ପନ୍ନ ହେବା ଦରକାର। ଗାଲାତି ତାର 5 ପର୍ବର 22 ପଦରେ ଯେଉଁ ଆତ୍ମିକ ଫଳ ସବୁ ଲେଖା ଯାଇଛି, ଆତ୍ମାଙ୍କ ଫଳ ସବୁ ଲେଖା ଯାଇଛି, ସେଇଦିନ ହାରଣଙ୍କର ଯଷ୍ଟିର ନ୍ୟାୟ, ସେଇ ଯଷ୍ଟି ଯେ ପ୍ରକାର ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କଲା, ମୁଁ ଏବଂ ଆମ୍ଭେ ମାନେ ଆମ୍ଭ ମାନଙ୍କର ଜୀବନରେ ସେଇ ଆତ୍ମିକ ଫଳ ଯଦି ଉତ୍ପନ୍ନ କରିପାରିବା, ତାହା ହିଁ ଆମ୍ଭ ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ସାର୍ଥକ ହେବ। କାରଣ ପ୍ରଭୁ ମତେ ଏବଂ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଏଇ କଥା କହିଅଛନ୍ତି। ସେଦିନ ଯେ ପ୍ରକାର ଶିଷ୍ୟ ମାନଙ୍କୁ କହିଥିଲେ, ତୁମେ ମାନେ ମତେ ମନୋନୀତ କରିନାହ, କିନ୍ତୁ ମୁଁ ତୁମ୍ଭ ମାନଙ୍କୁ ମନୋନୀତ କରିଅଛି। ଶେଷରେ ସେଇ ଯୋହନ 15 ପର୍ବର 16 ପଦ ପଢିଦେବା। ଯୋହନ ଲିଖିତ ମଙ୍ଗଳ ସମାଚାର ତାର 15 ପର୍ବର 16। ମାଳି ଭଉଣୀ ଟିକେ ପଢିଦେବେ। ତୁମ୍ଭେ ମାନେ ମତେ ମନୋନୀତ କରିନାହ, କିନ୍ତୁ ମୁଁ ତୁମ୍ଭ ମାନଙ୍କୁ ମନୋନୀତ କରିଅଛି। ଆଉ ତୁମ୍ଭେ ମାନେ ଯେପରି ଯାଇ ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କର ଓ ତୁମ୍ଭ ମାନଙ୍କର ଫଳ ସ୍ଥାୟୀ ହୁଏ, ଏଥି ନିମନ୍ତେ ତୁମ୍ଭ ମାନଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତ କରିଅଛି। ସେଥିରେ ତୁମ୍ଭେ ମାନେ ମୋ ନାମରେ ପିତାଙ୍କୁ ଯାହା କିଛି ମାଗିବ, ସେ ତାହା ତୁମ୍ଭ ମାନଙ୍କୁ ଦେବେ। ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱର ଏଇ କଥା ମତେ ଏବଂ ଆପଣ ମାନଙ୍କୁ କହନ୍ତି ଯେ ଆମେ ତୁମକୁ ମନୋନୀତ କରିଅଛୁ ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କରିବା ପାଇଁ, ଆମେ ତୁମକୁ ନିଯୁକ୍ତ କରିଅଛୁ ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କରିବା ପାଇଁ, ପୁଣି ସ୍ଥାୟୀ ରହିବା ପାଇଁ ଆମେ ତୁମକୁ ମନୋନୀତ କରିଅଛୁ। ଆମମାନଙ୍କର ସେଇ ଅନନ୍ତ କାଳ ସ୍ଥାୟୀ ରାଜ୍ୟ ସ୍ୱର୍ଗରେ ରହିଅଛି, ଆଉ ସେଇଠାରେ ରହିବା ପାଇଁ ମତେ ଏବଂ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ସେ ସ୍ଥାୟୀ ନିଯୁକ୍ତି ଦେଇଅଛନ୍ତି ଏବଂ ମନୋନୀତ କରିଅଛନ୍ତି ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କରିବା ପାଇଁ, ସ୍ଥାୟୀ କରିବା ପାଇଁ। ସେ ମତେ ଏବଂ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପଦ ପଦବୀରେ ସେ ନିଯୁକ୍ତ କରିଅଛନ୍ତି, ମନୋନୀତ କରିଅଛନ୍ତି। ତାଙ୍କରି ମନୋନୀତ ଧନ୍ୟ ଅଟେ ଜଗତର ମନୁଷ୍ୟ ଯେ ମୁଁ ଏବଂ ଆମ୍ଭେ ମାନେ ଆମ୍ଭ ମାନଙ୍କୁ ସେ ଆପଣାର କରିଅଛନ୍ତି। ଆସୁ ଆମେ ସେଇ ଯଷ୍ଟି ଆଡେ ଦୃଷ୍ଟିପାତ କରୁ। ସେଇ ଯଷ୍ଟିରେ କଣ ଦ୍ଵାରା କଣ କଣ ଆମେ ଶିଖି ପାରୁଛୁ, ଯୋଉ 6, 7, 8ଟା କହିଲେ, ତଦ ଅନୁସାରେ ନାମ ପରିବର୍ତ୍ତନ ହବ, ସ୍ଥାନ ପରିବର୍ତ୍ତନ ହବ, ରୂପ ପରିବର୍ତ୍ତନ ହବ, ପୁଣି ମୂଲ୍ୟବାନ ହବ, ପୁଣି ସୁଗନ୍ଧ ବାହାରିବ ଏବଂ ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କରି ସ୍ଥାୟୀ ଆମେ ହେଇପାରିବା ସେଇ ସ୍ୱର୍ଗରେ। ବିଶେଷ ଭାବରେ କଥିତ ବାକ୍ୟରେ ମୁଁ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଟିକେ ସ୍ପିଡରେ କହିଲି, ଯେହେତୁ ମତେ ଯିବାକୁ ଅଛି, ଏଣୁ ଯାହା ଭୁଲ ଥିଲେ ଆପଣ ମାନେ କ୍ଷମା ଦେବେ। ଆସୁ ଆମେ ମାନେ ହାରଣଙ୍କର ଯଷ୍ଟିର ନ୍ୟାୟ, ହାରଣର ଯଷ୍ଟିର ନ୍ୟାୟ, ହାରଣଙ୍କ ଯଷ୍ଟିର ନ୍ୟାୟ, ସେଇ ସମାଗମ ତମ୍ବୁ ଭିତରେ, ନିୟମ ସିନ୍ଧୁକ ଭିତରେ, ସୀମା ଭିତରେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ସୀମା ଭିତରେ ରହି ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ କରିବା, ଯଦ୍ୱାରା ଆମ ଜୀବନ ଧନ୍ୟ ହେବ ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କରିବା ଦ୍ୱାରା। କାରଣ ଆମେ ତାଙ୍କୁ ମନୋନୀତ କରିନାହୁଁ, ସେ ମତେ ଏବଂ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ମନୋନୀତ କରିଅଛନ୍ତି। ଧନ୍ୟବାଦ, ରହିଲି। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆଜ୍ଞା। ଜନା ଭଉଣୀ। ଆସନ୍ତୁ ଆଶାଙ୍କ ନିମନ୍ତେ ଗୋଟେ ଉଚ୍ଚ କରତାଳି ଦେବା। ଏ ପ୍ରାତଃ ସମୟରେ ଅତି ସୁନ୍ଦର ବାକ୍ୟ ଆମେ ସମସ୍ତେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଶୁଣିଅଛୁ, ତାହା ପୁନରାବୃତ୍ତି କରିବା ନାହିଁ। ସେ ଯାହାକୁ ମନୋନୀତ କରିଅଛନ୍ତି, ଯାହାକୁ ଆହ୍ୱାନ କରିଅଛନ୍ତି, କି ପ୍ରକାର ଭାବେ ଦେଶ ନାମକୁ ରୂପକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରି ତାଙ୍କର ସେ ଉପସ୍ଥିତି ମଧ୍ୟରେ ହାରଣର ଯଷ୍ଟି ନେ ତାଙ୍କର ସେଇ ସଂଗତି ମଧ୍ୟରେ ରଖି, ତାଙ୍କର ଉପସ୍ଥିତି ମଧ୍ୟରେ ରଖି କି ପ୍ରକାର ଆଶୀର୍ବାଦ ମାନ କରିବା ସହିତ
ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ବିଷୟ ମାନ କରି ଆସନ୍ତି ତାହା ମାନେ ଶୁଣି ଅଛୁ ଆସୁ ଆମମାନେ ଯେ ପ୍ରକାର ହାରଣ ଜଷ୍ଟିନ ନ୍ୟାୟ ଆମମାନେ ତାଙ୍କର ଯୋଉ ସମାଗମ ମଧ୍ୟରେ ରହିବା ପୁଣି ଉତ୍ତମ ଫଳ ଯାହାକି ବର୍ଣ୍ଣନା କରି ଅଛନ୍ତି ଅନେକ ବିଷୟ ସେ ସମସ୍ତ ଆତ୍ମିକ ଫଳବାନ ଯେ ପ୍ରକାର ଦେଖାଯିବା ତାହା ପ୍ରଭୁ ଚାହାନ୍ତି ଏଇ ସୁନ୍ଦର ପ୍ରାତଃ ସମୟରେ ବାକ୍ୟ ଆମେ ଶୁଣି ଅଛୁ ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁ ଚାହାନ୍ତି ଆମମାନଙ୍କୁ ସେ ଆମ ମନୋନୀତ କରି ଅଛନ୍ତି ଆଉ ଆମେ ତାଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଯେ ବହୁମୂଲ୍ୟ ଅଟୁ ଆଉ ଆମମାନେ ଯେ ପ୍ରକାର ଫଳରେ ଫଳବାନ ଦେଖାଯିବା ଏହା ହିଁ ପ୍ରଭୁ ଚାହାନ୍ତି ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଆଜିର ବାକ୍ୟ ନେଇ ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆତ୍ମିକ ଫଳରେ ଫଳବାନ ଦେଖାଯିବା ଆଉ ଯାହାଙ୍କୁ ସେ ମନୋନୀତ କରିଅଛନ୍ତି ସେଇ ମନୋନୀତର ବିଷୟକୁ ଆମମାନେ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦେଇ ଆତ୍ମିକ ଜୀବନରେ ଆଗକୁ ବଢିବା ପ୍ରଭୁ ଆଜିର ଏଇ ବାକ୍ୟ ନେଇ ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆତ୍ମିକ ଯାତ୍ରା ପଥରେ ଫଳବାନ ହେବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆଜ୍ଞା ମୁଁ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ ପୁଣି ରିଏଲ ମିନିଷ୍ଟ୍ରି ତରଫରୁ ବିଶେଷ କରି ଧନ୍ୟବାଦ ଜ୍ଞାପନ କରେ ପୁଣି ଆଜିର ବାକ୍ୟରେ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହେଇଅଛୁ ସେଥିପାଇଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ମହାନାମର ଧନ୍ୟବାଦ ହଉ ପ୍ରଭୁ ଏଇ ପ୍ରକାର ତାଙ୍କର ବାକ୍ୟର ଜ୍ଞାନରେ ଅନେକ ସ୍ଥାନରେ ବ୍ୟବହାର କରି ପୁଣି ଆଗାମୀ ଦିନ ମାନଙ୍କରେ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟକୁ ଆସି ଏଇ ପ୍ରକାର ବାକ୍ୟରେ କଢେଇ ନେବେ ବୋଲି ଆମେ ଅନୁରୋଧ କରୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆଜ୍ଞା କିଛି ବିଜ୍ଞାପନ ଅଛି